गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। सुबह के मस्त बढ़िया 8:30 होत हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। का संगवारी हो, अभी उठे हूँ, तो आज छुट्टी है, मस्त बढ़िया, तो घूमबो फिरबो। हो सके तो गाँव भी जाऊँ मैं, अभनपुर से थोड़ा सा आगे जाऊँ, और बुआ के लड़का के, मतलब कहे जाए तो लड़की देखे बर जाना है, मतलब अगर बने रहो ब्लॉग में संगवारी हो। और चलो देखते हैं हमर गौतमी जी उमन का करत हे। मस्त बढ़िया आज गाँव भी घूमे बर मिलही नया ब्लॉग में। तो चलो देखते हैं गौतमी जी हमर बहू रानी मन का बनात हे, देखते हैं। ओकर बाद फिर नहाथन धोथन, फ्रेश होथन, फिर चलबो संगवारी, ठीक है? तो बने रहे ब्लॉग में संगवारी हो। ये देख, मस्त काम बुता करत हे। और बूंदी कढ़ी। रायता बनात हे संगवारी। और मझली बहू रानी लेके छेना धर के मम्मी के पास जावत हे। और बहू रानी देख छोटे वाली मस्त बढ़िया पतला रोटी बनात हे और चाय गरम करत हे। काय संगवारी, अभी उठे हूँ, तेकर से चाय गरम करत हे, लेट हो जाथे उठई में, का करबे। और एती बर देखो, का कढ़ी बोलथे ला? बूंदी कढ़ी। बूंदी कढ़ी। और रायता, रायता का? और का बना? बस। बस भइगे, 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 काली बना। अब कोनो का खा। देखा ले बेटा, गणेश ना देखबे बेटा ते। तो ठीक है संगवारी हो, काम धाम बढ़िया चलत हे। अब महूँ फ्रेश व्रेश हो जाता हूँ। मस्त बढ़िया कढ़ी सब्जी बना है आज, बूंदी वाला। रोटी वोटी बनात हे और सब्जी पता नहीं बनात हे अउ आज। तो चलो ठीक है, नहाथन धोथन, फ्रेश होथन, ओकर बाद फिर मस्त गांव के आज टूर करथन। ठीक है संगवारी, रिंग रोड चौक पहुंच चुके हो संगवारी हो। ये देख सकते हो बढ़िया बनाए हैं ओवर ब्रिज ला, और ऊपर में गाड़ी चलत हे और नीचे में हाँ। तो चलो आगे में बस, ऑटो बैठथन, ओकर बाद बस बैठबो कुशालपुर चौक के दंतेश्वरी द्वार, माँ दंतेश्वरी द्वार कुशालपुर देख सकते हो। ये वाला रिक्शा में पूछथन। चलो फिर यही में चलथन भाठागांव, ओकर बाद फिर बस बैठबो मस्त। तो फाइनली पहुंच चुके हूँ, फाइनली पहुंच चुके हूँ मैं भाठागांव। ये दे, हाँ, ये दे भाठागांव ओवर ब्रिज है संगवारी, देख सकते हो। सीधा जाबो धमतरी, धमतरी वाला, दुरुग वाला रोड है। और बस स्टैंड है, ए डहर है अंदर में। और हमला इंतजार है धमतरी वाला बस के। और धमतरी वाला बस कहाँ है? रायपुर। देखते हैं, थोड़ा देर इंतजार करता हूँ संगवारी। बढ़िया। तो फाइनली हमर धमतरी वाला बस, तो संगवारी हो, फाइनली मैं यहाँ बस में बैठ चुके हूँ। देख सकते हो बस पूरा अभी ये देख खाली है, कुछ देर में पूरा भरा जाही। अभी बस बड़ी ना कम खड़े हैं, देख सकते हो। चल साइड देवे तो थोड़ा सा वो, अरे बाप रे, अउ भरे जावत, थोड़ा सा निकलन देना। मोर बस जावत हे संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं बीरेझर पहुंच चुके हूँ। बस इतना भीड़ रहिस हे, का बताऊँ, देखे हो आप मन ह, ज़्यादा ही भीड़ रहिस हे। और फाइनली पहुंच चुके हूँ रायपुर से। बस मैं एकर सेती नहीं बनाऊँ, काबर कि बहुत भीड़ हे, एकर से ज़्यादा नहीं बनाऊँ। अब फाइनली पहुंच चुके हूँ। तो चलो, यहाँ से संगवारी हो, बाइक में जाहूँ, लेगे बर आवत हे, ओकर बाद फिर तो आप मन वीडियो में बने रहा, ओकर बाद फिर चलथन सगा ओकर घर। तो भैया जी आत लेगे बर मोला बाइक में, ओकर बाद फिर आप मन ला दिखात हूँ। और भूख भी लगत संगवारी, कुछ खाए नहीं हो, नहा हो, निकले हो, तो रात होटल वोटल देखथन, कुछ खाथन। उसे तो दिखत नहीं है, देख पूरा रोड खाली है, बस दो चार ठो दुकान बसे संगवारी हो। ये दे, बीरेझर। चलो, यहाँ तो कुछ दिखत नहीं, खाए पिए के संगवारी पूरा खाली खाली है इधर। चलो, चलो, लेगे बर आत, ओकर बाद फिर चलथन, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली मोर लेगैया आ चुके हैं और मेन रोड में हूँ, क्रॉस करे लगी, मोला कूदे लगी। तो चलो कूदा जाए, पूरा रोड है तो भन भन में चले। तो चलो चलथन, हमर दूल्हा राजा लेगे बर आगे है। तो फाइनली संगवारी हो, पहुंच चुके हैं हमर भैया जी हा। ये देख, लोकेशन देख सकते हो, बीरेझर पीछे हो गए, वहाँ कुछ नहीं दिखे और रोड। विश्राम। अब सीधा जाबो तो धमतरी रोड हे, कहाँ जाबो हमन? हैं? अभी जाबो संगवारी हो औंरी। औंरी कितना दूर यहाँ से? 3 किलोमीटर। तो संगवारी हो, यहाँ से 3 किलोमीटर, बिरेझर से 3 किलोमीटर औंरी जाबो। चलो संगवारी हो, सीधा गाँव में मिलता है। संगवारी हो, सीधा जाबो तो मस्त बढ़िया धमतरी कुरूद वाला रोड हे। यहाँ से कुरूद ह लगभग वही 14 किलोमीटर बाँचे हे। हमन मेन रोड से कच्ची रोड पकड़े हन, कच्ची रोड से ये मेर रुके हन संगवारी हो, देख सकते हो, फाइनली चाय वाय पिया जाए होटल में, चाय के आनंद लिया जाए दूल्हा राजा के साथ। आज अगर दूल्हा राजा को खोजे जाओ, अगर एक घाव फाइनल होना चाहिए। चलो जाके अब देखथन, हमर मस्त बढ़िया गाँव गाँव के माहौल भी देखे ल मिलही, गाँव के वातावरण भी देखे ल मिलही। तो चाय लिया जाए, चाय पिए के बाद मिलते हैं, ठीक है। और कुछ कुछ मेहमान भी आते हैं, अभी फूफा मन आए नहीं, ओकर इंतजार करत हन, तो सब झन सकलाई ओकर बाद में, ठीक है। तो चलो चलबो, फूफा जी मन पिछवा गे रहिस हे, पहुँच चुके हैं संगवारी हो। अब चलो, ये देख, फूफा मन पिछवा गे रहिस संगवारी, तो ये वाला होटल में रुके रहे। फाइनली चलथन, चलो मस्त बढ़िया आनंद लेते हुए गाँव के। ये देख। ये यहाँ से मेन रोड छोड़ने वाला है। अब यहाँ से संगवारी हो, ये घुस गया बस्ती। सामने मंदिर, महामाया देवी के मंदिर। तो फाइनली घर पहुंच चुके हैं। काला के मस्त रहो, खुश रहो। अभी चालू होथे आए के। एक नंबर। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना चलत हे और सब बातचीत हो चुके हे। और ये देख, पूरा देख सकते हो, मेहमान मन सब बैठे हे और हमू मन बैठे हैं। तो सब चीज़ फाइनल हो गया, बताहूँ आप मन ला थोड़ा देर बाद, ठीक है। तो चलो देखते हैं। तो बड़ी मम्मी, और वो भी बड़ी मम्मी, मामी सास, हमर मिथिलेश भैया हे, सब। हाय करत संगवारी, सब मस्त है। बढ़िया है वैसे, किचन विचन मस्त है संगवारी हो, देख सकते हो, इसे टूटे है, मस्त घर है, आनंद है, मस्त है। ये हमार बेटी जान गई, दामाद आगे। तो चला जाए फाइनली। बाय बाय। तो संगवारी हो, मस्त बढ़िया घूम घूमे के आ चुके हन, और एती ओती घूमे रहो, सब झन बढ़िया देखे हन, और फाइनली खाना खाए बर मस्त बैठे हन। मस्त दाल बना है और बड़ी आलू बने है, और सब झन एदे सगा मन बैठ के मस्त बढ़िया खात हन। हमर दूल्हा राजा एती बर बैठे, तो खाना पीना खा लेथन मस्त। मिलथन संगवारी हो, भूख भी लगत बहुत टाइम से। खाना पीना हो चुके मस्त। कैमरा पकड़ तो, रितेश। संगवारी हो, खा पी के मस्त बढ़िया हाथ धो, मस्त देखो, गाँव के मस्त नियम, यहाँ के संस्कार ऐसे ही मस्त। और गाँव के सब छोटे लगथे गुड्डू। हाँ। ऐसे गुड्डू, सब लोग छोटे लगथे। कहाँ कहाँ पे हो जाथे? मजा आ गया। तो बाहर चलते हैं, ठीक है, चलो संगवारी हो। अब विदा लिया जाए, है नी? ऊपर घर चलबो। शनिवार के वहाँ चरोदा। चरोदा, संडे के वहाँ परसदा। तो फाइनली छुट्टी उट्टी ले चुके हैं, अब जात हन घर। और आज बाजार हरे, आज बढ़िया देख सकते हो। तो घर के सामने बाजार। और ये वाला घर। अंडा बेचात हे, अंडा रोल वाला। अउ ये तो कुकरी दुकान हे, दे कुकरी बेचावत हे। संगवारी हो, मस्त बढ़िया घर से बिदा उदा लेके हमन अब निकल चुके हैं, घर जात हन। अउ रिश्ता तो तय हो चुके हैं, है ना? तो रिश्ता तय हो चुके हैं संगवारी हो। एती देखो, बकरी मन हे दे रोड में बहुत सारा। मतलब रिश्ता उसका तय हो गए, अउ संडे के आही घर देखे बर। अब हमन इहाँ आए रहे संगवारी हो, तो अब ओमन उहाँ आही, तब फिर फाइनली रिश्ता तय होही। गुड मॉर्निंग, सुप्रभात संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से अभी काय संगवारी, कल रात में ना बहुत ज़्यादा लेट हो गए रहिसे, और थकावट भी लगत रहिसे, और ठंडी भी रहिसे, तो वीडियो एंड नहीं कर पाहों। और मस्त बढ़िया गे रहेन, देखे हन, आप मन भी देखे हो। तो संगवारी हो, ओमन संडे के आही लड़की वाला मस्त बढ़िया घर देखे ला, और घर वर देखी, ओकर बाद रिश्ता उश्ता तय होही। अभी आए नहीं है। तो संगवारी हो, अभी सुबह हे दे, मस्त बढ़िया 7:30 होत हे, अभी बुआ यहाँ हो, और अभी महू निकलहूँ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, बढ़िया लगिस हे तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।